डब्लू बबलू, खावे के मिलतो लड्डू, तो दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you, ए दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you. गौर करो, नाम हमाओ होतो डब्लू बबलू, खावे के मिलतो लड्डू, तो दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you, तो दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you. भैया राम राम, हमें बुंदेली चुगली से नीरज और बधाई हो भैया सब जनन के, बिजावर जिला बन गओ। हाँ भैया, बिजावर जिला बन गओ, विधायक होते के बबलू शुक्ला सो भैया यही से भैया और ज्यादा बधाई सब जनन के, भैया अब तो यही से जन्मदिन को गाना गा दओ अपन ने, हैप्पी बर्थडे टू you. काहे से बिजावर के जिला बनवे की बधाई है। अब जब बधाई हम पूरी बाद में सुनाई, पहले जो एक्ट देख लो हमारा। आज त्रिवेदी चाचा नहीं आया? लगा रहा है, फोन आ रहा है। हमने फोन तो हमने भी कर दओ। लगा। अरे आ गओ, आ गओ, उनको क्लू दे दें। हाँ चाचा, 1 सेकंड, हम झंडा हिलाबी जब आइयो। चले आए। पैसा ऐसा है तुम लोगन लौ? हाँ है। का भैया, नहीं आने तो का आज? नहीं आने को। हाँ, मुस्कुराहट तो देखो तो चमक रही। आज का है भैया? बढ़िया है। पैसा ऐसे ले आए? का ऐसे ही आएगा? हाँ। हैं? आज का बात है भैया, दीपावली आ गई, सब रल्लो यार, चकाचक है यार। अरे, पैसा यही से तो हमने बटोरवावा। लो मूंगफली खाओ चाचा तब तक। खेलने है। खा मूंगफली खा। चलो आओ, हो जाए यार, दो आने दो। आओ। अभी ये बांटो पत्ता। हाँ। हाँ, बांटो पत्ता। और सुनो, पैसा वैसा भी ना हो तुम्हारा। हाँ। गलत बता रहा है। अरे तो रुक तो जाओ, हम तो आ रहे। अरे राजा। क्या, कमजोर है का? कहाँ गए थे तुम? बस। ए, हुक्का लगाओ यही बात पे। हाँ, चलन दो। बांटा पत्ता। हाँ, बांटो पत्ता। हाँ बब्बा। चालू करो। हाँ, चाचा। हाँ, चाचा, चालू हो जाए। सुनो तो। हाँ। आए अब्दुल, तुम काटते यार, कछु पीवे भी को इंतजाम भी है तुम्हारे? अरे मंगवाई है बे, काहे घबरा रहे? आओ, सूखे सूखे। बहुत है यार पैसा। है। चलन दो। सीधो कर लो बब्बा। हाँ। हाँ भैया। देखो चले दो। चलो। अरे चाचा, लो। कैसे है पत्ता? अरे अब देखो ही दे। हाँ। देखो भैया। वोट ना डर जाती पहले। चलो। वोट डर जाए, लगा तो रहे, चाचा तो लगा रहे। चलो भैया, लो, चलो भैया। सब जने डार दो ना, सगुन। और लगा। लो, ये लगे। चलन दो। चलो तो फिर लो। ये लगी। चलो भैया, हमारी चाल जा है। ये देख लो भैया। सो जाओ, सो जाओ अबे। हमारी ऐसी तैसी करें, जो ये करे तो रात का झोंका है। झोंका है। अरे, ये हमारे खेचो, लगे। खेचो, गड्डी खेचो। चलो बांटो। आए, देख गओ तो का? अरे यार तो नहीं। चलो बब्बा, तुम्हारी चाल है। हमारी चाल है। आओ, डारो। चलो। जा हमारी आई। डारो भैया। लो भैया। लो। डारो चाचा। लो। अन्नू, कहाँ रहो? चंदू। लो, चलो। लो। चलो। पंडित जी, हम जो कह रहे, ऊ ससुर को मुसलमान कहते, सबरे जाके जे हिंदू जुआ खेल रहे। और एक नहीं, 17-18 जितने फड़ चल रहे, सबके सब हिंदू से जाके ऐसी तैसी करा रहे। अच्छा, ऐसा हो रहा है? हाँ, हम जो कह रहे कि तुम हमारे संग अगर मिल जाओ, अपन दो जने लगाएं और जितने जे हैं, यानी कि समझाएं, कहा के वो तो मरवा के ऐसी तैसी करवा रहे। हम समझा रहे हैं उनको, बोल रहे हैं। समझाओ कि खेलने तो इतने खेलें, या तो अपने फड़ चले हिंदुअन को, और या फिर उनके सब बंद हो। बर्बाद करा दे रहे यार, ऐसे थोड़ी होते यार, जाके समझाओ ना। ठीक है, हम कह रहे हैं उनसे। हाँ, जाओ। बांटो भैया, का कर रहे कितनी देर से? लो, अरे चाचा तो कहाँ देख रहे हैं, जो देखा पत्ता। भाई साहब। हुआ है? बोलो। क्या कर रहे हैं आप लोग ये? काहे, दिखात नहीं है जुआ? देख नहीं रहा हो क्या रहा है ये? गेम खेल रहा भैया। नहीं तो गेम तो आप खेल रहे हैं, अच्छी बात तो नहीं है मेरे हिसाब से। आप बताओ, हिंदुओं को सब बर्बाद कर रहे हैं आप। कैसो बर्बाद कर रहे हैं? आप जुआ खेल के इनके बस, एक तो इतनी महंगाई है। हाँ। और दूसरी बात, ये कमा के जो भी लाते सब यहाँ उड़ेल देते हैं। तो भैया, हम न्योतो देत करने का बोला हुआ देत क्या? बात ये गलत बात है। उनकी मर्जी है खेलने की। उनकी मर्जी नहीं, उनकी मति, अब क्या कहें आपको भाई साहब, मैं आपसे कह रहा हूँ, ये सब आप बंद कर दो यार। सुनो पंडित, इतने ज्ञान यान न दो मैं। आप तरीके से बात करिए। लाश ना मिले तुम्हारी। चलिए, जानत हो मैं? हम बताने आ गए, देखे क्या हमको हम क्या करें, हटो तुम तो, बैठ। चलो, ठीक है। बैठ जल्दी, बैठ। हाँ, हाँ। बैठ, निकल जल्दी। बता रहे हैं ना हम। जल्दी निकल। हम बोल रहे हैं, बता रहे हैं। भड़काबे आओ तुझे, हिंदू मुसलमान करबे आओ तुम। गेम की हो रही है। अब कहीं। चलो चालू तो करो। अरे यार, ये तुम जानत नहीं है यार, दो टेबल में बिकने वाले हैं। चलो चालू करो, हाँ। चलो फेंको गड्डी। लगा। चलो यार, मूड खराब कर दे यार पूरा। हमारी लगी है। चलो भैया। अरे चाचा, फिर से दो, फिर से फेंक रहे हम, फिर से फेंक रहे। तुम्हें लगाने। लगा रहे यार चाचा, मूड खराब ना। लो भैया, पहले गुटखा उटखा। अरे चाचा, खवाओ तो, गुटखा तो खवाओ। यार। चलो, जो आखिरी चांस है, जल्दी खेलो। हाँ, तो लोग करो फिर, 6 घंटे से तुम बेटा। हाँ, सुनो भैया। काटो। इनमें पूरे लगा दो भैया, पूरे पूरे लगाओ अपने। दो, बस, हो गओ। ले, गुटखा खाओ। आओ, खा रहे, पहले चांस हो जान दो, फिर खाबी। लो, दो गुटखा दो। लो, उठाओ। लो। पूरे पूरे लगा भैया इनमें। चलो। पैसा ना हो। हमारी पूरी चाल। पैसा ना हो हमारे, हमसे ले लियो। ले भैया, ये लगी हमारी। बिल्कुल। लगा, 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 लगी हमारी। धर दो पूरे, पूरे धर दो। अरे, दाव में पूरे माने। हाँ। चलो भैया, दिखाओ किलो कितना है। एक और लगी। जा है खत्म। उठा, दिखा भैया। जा है भैया, ले। चलो, खोलो, दिखाओ। ले भैया, जा है हमारी। जा है भैया। चलो भैया, ले आओ। जीत गए, हो गई। यार, तुम तो पूरे जीत गए। हो गई। पूरे जीत गए यार, तुम तो, भाई साहब। तुम यार, बोला ऐसो, ऐसो खेल का तुमने हम ना कहे। अरे तो अब जीत गए तो अब तो ले ही है ना वो। उधार, उधार ले लो भैया, और लेने होगा, ले लियो। और दे दो तो कम। और सुनो, हमारे पिछले चलो चुका दो भैया, वो जमीन अमीन को। हाँ, बिल्कुल भाई साहब, बिल्कुल। 10% लगे भैया। गेम खत्म है, अब निकलो सब जने, चलो। निकलो, अरे चलो। नहीं, अबे और अरे अब जब टाइम चलो यार, चलो। चलो। आओ। उठाओ रे, मूंगफली खा लेंगे। चलो, चलो। चलो, चलो, लो। निकलो। भाई अब्दुल, आज को दाव मजा आओ। अरे मजा आया कैसे? यही से हम कहा, हमें दो गड्डी, गड्डी अपनी घर की गड्डी आ जा। सुनो, जाई गड्डी चले, अब कौनो भी गेम हो। बस। क्या करे? अब यार, इनकी जमीन जायदाद जितनी है, अब अपन और आदमी इतने बर्बाद कर दिए, अब कोला है। लो, आधे रख लो, हाँ, आधे हमें दो, आधे तुम लो, जो तुम अपना मोबाइल पकड़ो, लो। हाँ, लो। चले अपन, है ना? ठीक है, तुम हमारे संगे रहो। हाँ, अल्लाह हाफिज। इतनो रुपया कमवा दे, अल्लाह हाफिज, सुनो। हाँ। इतनो रुपया कमवा दे अपनी कसम। मजा आ जाए। के लड़का क्या शेर के पैदा करो। चलो। हाँ भैया। हाँ। अब इस ससुर को का हुई है? वो अब्दुल के जाल में जो भी फंस गओ, ईकी जमीन धर लई उने गाने। अब पहले तो उसको बहुत समझाओ, लेकिन वो नहीं माना, तो अब धरी गई, तो अब उसको जो तो बहुत बुरो करो जी अब्दुल ने, ईके संग काय रे कमलेश? अब का है तोरो ते, का सोच रहो अब? वो पंडित सही है का तो? अब का करत चाचा? क्या हुआ भाई साहब, कैसे हो? पंडित ने तो सही बात कही थी। अरे, अब पंडित सुधर जाओ, सुधर जाओ, ये सब ना खेला यार। नहीं तो पंडित ने तो सही बात कही थी। अब का मांग रहो, का कह रहो, जमीन दे दी? अब जमीन ही लिखवा दे रहे हैं। चल, चल भैया लो, चल बे भैया, रात हमारे मोहल्ला के उन्हें सुना के जो अब्दुल ने हमारे संग ऐसो करो, तुम्हें काने, हमें काने, जो ससुर एक लाखन आदमी गान लूटत फिरे जो रोज। चलो सब जने उतई भैया लो, उनसे कहिए कि भैया जो कहा मचो कहा है जो। चलो आओ सब जने। देखत हैं जो गेम कैसे ना अपने पास आए। आओ कमलेश, आओ। अब लोग बताओ सब जने, आओ अब तुम भी सब जने बताओ, का भाव? का भाव इते, इते आओ, का कह रहे हैं? इते आओ। देखो, आ जा। बुराई दशा भाई, भैया सुनो इनकी, सुनो, वे पंडित जी चले गए, कहाँ गए वे पंडित? चले गए। चलो वो अब्दुल की बताओ। तुम बहुत होशियार बना, तुम ये लेवा के जाते तो फड़ पे। अरे, हमने इखा मना करी, खुद ये बोले कि नन्ना बोले, यहाँ नन्ना भैया, आज भर को और हो जाने तना अब्दुल को और देख लइए। तुम होंगे जो समझ में नहीं आओ, हिंदू हो गए जो समझ में नहीं आओ तो तुम मुसलमान लोग खेलवे जात तुम। अपना सब कुछ लुटा देते, पे खेलो ना, हमारे पास पूरी व्यवस्था है, हम खिलवा रहे हैं। अरे जो ससुर पीवे के पखाने भगत, वो अब्दुल लौका तो हमें पहले पीने हैं। वो अब्दुल पे बाऊ से बिठा रहे थे, का तो लो पाई, वो पैसा मिला ठीक है। हम जो कह रहे, जितने होते जात हो, हम तो कहीं मुसलमान हो, अपने किधर लेके आओ। और तुम्हारे तो खात पिए तो ठीक हो, पूरी तो हमें व्यवस्था करी, आओ चल के दिखाई दे रहे। और सबके लेके आओ, और हम कहे तुम उन्हें लेवा के ले आओ, उनके अपन पैसे ले, तुम उनके बांट ये थोड़ी आ कछु। हैं? हैं? काय लुटवे के लाने बने तुमने? हिंदू हो, समझो ना यार, हिंदू हो। अब जब चले गए हैं तो साथ के निकलने तो वो ही हैं। चल बे भैया लोग, चलो तो। चल हम दिखा रहे हैं। चलो, चलो, पीवे को इंतजाम है। चलो आओ। खावे पीवे को सब होता ही है, होता ही पैसा मिल जाने तो खत्म हो जाने सब। चलो ठीक। हाँ पंडित जी, कहाँ गए पंडित जी? देखो, अपन हिंदू हैं, पूरा हम विधि विधान से करत। हाँ। ऐसे देखो, सबके हाथ ऐसो नहीं कहते, हाथ पाँव धोबवा भी पूरे। ले आओ पंडित जी, पानी ले आओ, नारियल ले आओ। बस इतना ही रख दो, हाथ धोबवा दो। तो सब जने हाथ धोबवा, जूता उतारो भैया। जूता उतारो भैया। तो जो तो बताओ, जो अब्दुल देखो तो नहीं करे, तू पूजा करवाओ तो फिर बाद में हार जात है। अब उन्हें, वो कहाँ करा, दूसरे तो हुक्का पिवा के, मूंगफली खवा के मार रहे हो तुम उनके। पी लो, आ जाओ, इते जो कराएं, दई हम तुम आओ। चलो इनको चलो आ। कमलेश। आओ भैया, ये देखे तो ना कभी गाँव में। चलो आओ सब। लो भैया, बताओ इंतजाम अपना। आओ तो आओ, देखो, इधर पैसा की पूरी व्यवस्था, पैसा ना हो खाली हाथ लेवा ले आओ, इतने सब अपन व्यवस्था कर दे। आओ। पीवे को पूरा इंतजाम है। आओ, है, धरो। नोट, गड्डी, मोबाइल जो चाहे घरे, और इधर सबके अपन मोबाइल बंद कर ले। हाँ। पूरी है ना कि मुहूर्त के हिसाब से पूरा जुआ हो, धंधो पानी ठीक ठाक चले, हिसाब से चले। चलो पंडित जी, करो फिर फर्ज हमने यहाँ से। हाँ। देखो, जो टेंट है अपनो, ई के भीतर 100-50 आदमी बैठ सकत आराम से, और बंद कर दे, कोई को पता नहीं चल रहा कि भीतर हो का रहो। नहीं, नहीं। जा स्थिति है, उधर कभी पकड़ जाए, कभी पुलिस आ जाए, हर बार रज्जन पांडे थोड़ी आके बचा ले यार। बताओ, उते अब्दुल लेहरा तो पुलिस की गारंटी का है भैया, हाँ। कि पुलिस न पकड़ पा है, इते तुम्हारी गारंटी है भैया। गारंटी छोड़ो, हमें तो तय करो, हिंदुओं को खेले, अगर नहीं तो मुसलमान को खेले तो हिंदुओं को खेले, और नहीं तो सब बंद हो, अपना तो सीधो हिसाब है, हमारा खूब बंद हो जाए, लेकिन उनके भी ना चलो चाहिए, सीधी बात है। जुआ हिंदू मुसलमान में होन लगो का, अब ई में जाते बटन लगी अब। अरे होगा, यही तो हो रहा हो। अरे वो करो, अपन खेल रहे हैं, चक्कर में फंसो। हो गओ, चलो आओ, चलो। भाग आओ। कहाँ चले आओ? आ जाओ भैया। हाँ भैया, चलो, चलो, देखो, ये नहीं को। जो बहुत पर चल रहा हो, ये तो यार। ये मांगा। आओ, वो तो लड़ रही थी। यार, पैसा। अब देखो, इते तो बेईमानी हुई है ना, हिंदू ही हिंदू बैठे अब। ये तो भैया कहते कि जो हिंदुओं को अलग हो, बाबा। मुसलमानन को अलग हो। ईमानदारी से खेलो। अरे सब बढ़िया हुई है, का टेंशन ले रहे? चलो, लो तो कछु नहीं है भैया, सब जने का धन है और सब जने का खेल ले। लो, डारो बोर्ड। चलो, धरो। डरी भैया हमारी, चालू करो। जी हमारी डरी। जी हमारी डरी। रो जाओ, लो तो फिर हम डबल से करेंगे। हाँ। चलो, लो जो डबल हो गई। चलो। चलो भैया, अब दाँव बताओ कि हाँ कित्तो मारने। ले भैया हमारी 200 की। लो। हाँ। डरी हमारी 200 की। पैसा को नगद अलग ना सबका। हाँ। 2000 की डरी हमारी तो 2000 ये की। 300 की लगी, 500 की। चलो भैया, तुम लगाओ, 500 की। 2000 डाल। चलो भैया, लगाओ। 2000 के आठ, लो चलो, जो हो गई 10,000 की गड्डी पूरी। चलो तो फिर लो, 10 हम उठाए दे। चलो जी, 15 की। लो चलो, जा 20 की। चलो। चलो दिखाओ भैया, को जीते। चलो दिखाओ। ये सारी टाप। जी। अरे बब्बा जीते। देखो, जीत गए बब्बा, जो है, जो है, देखो, जो है। ले बब्बा, उठाओ। उठाओ बब्बा, अगली चाल हो। ले जाओ जो बब्बा, सब पकड़ो। जीत गए। है ना? अब लवा के ले आने आदमी बस, ठीक है? लो बब्बा, आदमी वहाँ लवा के ले आइयो। हाँ, आदमी लवा के ले आए। लो। अब देखो, सही रहो बब्बा, ये तो को। हाँ। हैं? देखो, ये तो ये आओ ने। पैसे समझे? अब वो अब्दुल की ऐसी तैसी, कोई कितना कथू खा के पेवाई खवाई तो कहीं होते सब कच्चे। अब यहीं खेलना है। हैं? ये कहीं बैठ के बढ़िया आराम से अपन खेला, दिन भर खेलने, रात भर खेलने। मैं तो डर नहीं आने, कछू नहीं आए। अब भैया चलो, चलें तो अब। हाँ। अब जीत गए भैया, अब देखो, जीत के भाग नहीं रहे, हम जा रहे हैं घरे, काम है, अब जाके अरे बाबा, जब इच्छा हो बड़ी लेवा के ले आओ, बस चलन दो अपना। जीत के भगन नहीं दे, कान लगा साथी हरो जीत के भगा, तो अब हम नहीं जाने, चलो भैया, पहुंचो गाँव, मना देवारी बढ़िया। चलो भैया, लो राम राम भैया। जय राम जी, राम राम। और जितने अपने हिंदू सब लेके आओ, फोन लगाइयो जितनी बेर आने अब जी देखो, आज जीत गए, लालच में लो ना। हाँ। अब जी अपने पास आ है, देख लियो। चलो, पर कल की तैयारी करो। हाँ, फिर कल भी आगे से। हाँ, बस, ठीक है, चलो। चलो, चलो। आज की दुकान बंद है। अरे, जय श्री राम। अरे हम जीते हैं। अरे यार, हम जीते हैं। हम नहीं देंगे। मर रहे हम बिल्कुल। अरे हम क्या नहीं? अरे हम जीते हैं। अरे हम जीते हैं। अरे हम ऐसे नहीं मानेंगे, हम जीते हैं। हम ऐसे कैसे, भाई, ऐसे नहीं माने, हम जीते हैं, हम नहीं देंगे। अरे ये खावे के लायक नहीं है, 1 रुपया नहीं देखो। गुटखा खावे लायक नहीं ना, मालूम क्या ले। हम तो रोज बुलाए तो नहीं, वही, वही लोग बुलाए रोज। रोज आओ ना तुम्हें। यार। चलो, कहाँ होने यार, 1000 रुपया में, कम से कम 3000 रुपया तो दे दो यार। खा लो, आज ही सब जने। हाँ, नहीं, हम बिल्कुल फोन लगा दे, हाँ, बिल्कुल टाइम पे। हम यहीं आएंगे। हाँ, चलो भैया, ठीक है? हाँ, ठीक है। राम राम। राम राम। राम राम, राम राम, राम। देखो भैया, जो एक्ट देखो बिजावर की दशा पे जो आधारित है पूरो, कैसे बहुत शर्मनाक स्थिति जो है छतरपुर जिला में वा बिजावर की है। और इसे है भैया, हम तो पूरा हिसाब किताब ले बैठे कि बिजावर जिला बनावे की खूब मांग होत रही, लेकिन बिजावर वैसे तो जिला नहीं बन पाओ राजस्व मंडल के हिसाब को, लेकिन जुआ, सट्टा और शराब के मामला में बिजावर जिला बन गओ। बधाई हो भैया, सबके बधाई हो। काहे से जितने फड़, जितने सटोरिये बिजावर में पनप रहे, उतने कहूँ नहीं मिल रहे। और एक एक की खोलवे के लाने पूरे हिसाब किताब करके 15 दिन हो गए मेहनत कर कर जा जाके फोटो वीडियो सब कछु करो, तब पतो चलो कि इते ऐसे सो खेल चल रहो। सो भैया, बिजावर के जिला की पहली कहानी शुरू हो रही महुआ झाला से। महुआ झाला में अकरम है भैया जी और इनके भतीजे हैं, चाचा भतीजे मिलके जी। बादशाह हैं भतीजे और चाचा है अकरम, अलीगंज वाले। महुआ झाला में इनके प्लाट पे जुआ खेला, देखो जो है इनको प्लाट। अब भैया, जे तो देखो अकरम भैया को, तो अकरम भाई पांच वक्त के नमाजी बेचारे, और इतने सीधे सज्जन, एक दिन फोन आया इनको चोरी के मामला की खबर चली, बोले, भैया, हम तो पांच वक्त के नमाजी हैं, पूरे बिजावर से पूछ लो अगर हम ऐसे हों। हम कही, ऐसो तो नहीं धोखे से गलत खबर छप गई, पूरे बिजावर से पूछो, सबने कही, इससे बड़ा तो कोई है ही नहीं है, इतना बड़ा मास्टर कोई है ही नहीं है। तो भैया, जो होगा दूसरा, फिर जब अपन पहुंचे बिजावर कॉलेज मंडी के बीच में नया ताल रोड पे, कॉलेज के सामने लल्लू पाकिस्तानी नजाकत खान को भैया, इते पे ठिकानो सजत है। सो जो भैया देख लो भैया, इते पे हैदर खान, शकील खान और फुस, ये तीनों जने अलीगंज के निवासी हैं और बढ़िया रोज इते बिछत हैं, रोज फड़ जमत हैं इनके ठिकाने पे। अब झमटोली टावर के पास अगर चले जाओ से तो राजपाल सिंह, इनके भाई मुन्ना राजा झमटोली वाले, 302 में सजा काटे रविंद्र सिंह रेपुरा, लोकन सिंह रेपुरा, जे सब जने भैया इते जुआ को फड़ जमा रहे लंबे समय से। और अब तो भैया इनको सीजन आ गो, सो जो अलग चल रहो। और रविंद्र सिंह तो जो है भैया ऐसे हैं कि जो किशनगढ़, भरतपुरा, धर्मपुरा, पठार, अलग अलग जगह इनके फड़ चलत रहत। अब ये फुस्स दादा अलीगंज वाले जे घर ही में चलाओ तो अपने शकील खान फुस्स दादा काऊ जे अलीगंज में जे घर ही पे अपने जमा लेत फड़, कौन इन्हें तत्को को वो नहीं है। काहे से सबके पतो है कि अगर जुआ खिलाने तो रज्जन पांडे हैं ना थाने में, उनसे मिल लो। सो वे कह देत कि तुम भैया अकरम से कहवा दो, सो खेल लो। और जो है कि भैया अकरम दादा ने कह दी, वही को जुआ चल पात, नहीं तो नहीं चल पात। एक जो महराज खान है, पठान मोहल्ला के सहीचे मंदिर के पास मड़िया में जो जुआ खिलात, और झमटोली के राजपाल सिंह जे भैया जी जुआ खिलात। जे सब जन के भैया इनके ठिकाने हैं, एक जन को और है, जो अति उत्तम सिंह है, एक जन उत्तम सिंह का, इनको तो हम ठिकाना पूरा बता दी, लेकिन अबे रुक जाओ। अबे तो जे इतने ठिकाने हैं कि पुलिस अगर पतो लगाए तो पतो नहीं चल सका, तो बहुत बुरी स्थिति है चल रही। और बाजार में जा स्थिति हो गई कि एक से एक घर बर्बाद हो रहे और अलग स्थिति है। अब भैया जो हम बतावे के पीछे हमारा जो उद्देश्य है, जो एक्ट दिखाओ तो कि बाजार में अब जुआ में भी हिंदू मुस्लिम हो लगो। अब तक जाति, धर्म, मंदिर, मस्जिद तो दुनिया भर की चीजें में, राजनीति में हिंदू मुसलमान होत तो, अपराध के मामले में शराब, सट्टा, जुआ में कोनो भेदभाव नहीं होत तो, ना सांप्रदायिक सौहार्द बिगड़त तो। हिंदू मनाए रोज दिवाली, गुरु पर्व, ईद, भारत की कितनी शहीद, कितने का कितनी खुशियां, भारत की शहीद, दुनिया भर की बात तो होत थी। लेकिन अब बिजावर में सांप्रदायिक व्यवस्था की खाई भी पैदा होने लगी हिंदू मुस्लिम के रूप में। अब जेवरे खिला रहे तो भैया एक जने और तो कि समाज सेवी है बड़े, अपने आप को तुर्रम खां समझत, बे अंकित भटनागर, बे कहत के अगर मुसलमान खिलाए जुआ सट्टा तो हमें खिलाने। सो बे भी भैया अपने संग एक जने उनके हैं कौन, बल्लन सेठ और जसवंत यादव, उनके संग मिलके बोले आईपीएल वो खिला दो, वो खिला दो सट्टा। अब बे कहत के अगर मुसलमान किते जय को खेल तो हम भी खिलाएं। जा स्थिति हो गई बिजावर में। कुल मिला के जो है घर के घर बर्बाद हो रहा, आदमी तबाह हो रहा, उते के विधायक बबलू शुक्ला की कोई चिंता नहीं है। उनको तो पता है कि शराब को आबकारी कारोबार नंबर 1 को तो है, नंबर 2 किसी को मतलब नहीं है। लेकिन जितने जे जुआ माफिया, शराब माफिया और जे सट्टा माफिया है, इनके सरपरस्ती बबलू शुक्ला का है। ऐसे आरोप लग रहा है कि बबलू शुक्ला की सरपरस्ती में जो जुआ हो रहा है। और अब तो स्थिति जा हो गई भैया कि छतरपुर, पन्ना, लखनऊ, आप यूपी, एमपी, कहाँ कहाँ के दूर दूर के पूरे जुआरी और जुआ खिलाए वाले अब बिजावर में ठिकाना तलाश रहे। तो यही से अगर बिजावर में हो तो लिखना हो जाए कि बिजावर जिला मुख्यालय कैसीनो पार्क, जुआ पार्क कछु, तो अतिशयोक्ति ना हुई है, काहे से पूरा अब बिजावर ई नाम के लेके बदनाम होने लगो। जो भगवान जटाशंकर के नाम पे और बिजावर रियासत के नाम पे बिजावर जानो जात तो, अब जुआ, सट्टा और शराब के नाम पे बिजावर के जानो जात है। और बिजावर की अगर जो दुर्दशा हो रही भैया, बिजावर को नई युवा, नौ उम्र को लड़का अगर भटक के जुआ सट्टा में अपनो भविष्य तलाश रहो, अपनो उद्योग धंधो वही में पनपा रहो, तो ई से शर्मनाक स्थिति कछु ना हुई है। और जिला पुलिस के मुखिया सचिन शर्मा से तो हम कहें कि रज्जन पांडे 20 साल से पुलिस के विभाग के सिपाही है, लेकिन इनको रुतबा रसूख भैया बताते हैं कि टीआई साहब से ज्यादा है। काहे से पूरी डीलिंग इनके पास आती, इनके पास से बाकी सब जगह होते हैं और बीसों साल से जो यही क्षेत्र में नौकरी कर रहे हैं। एक आध 2, 4, 6 महीने के लिए नाम ट्रांसफर करा के रिन्यूअल कर दो अपने आप के, फिर जाके बिजावर में बैठ जा जी। जा स्थिति है। तो अब जो पता सब जने कछु, अब हमें तो जो लग रहा है अगलो चुनाव जो हुई है ना, तो अब तो जो क्या है सबको, जैसे एक बार पटवारी जी थे, लॉटरी शुरू करी थी उनने, सो उस समय जो भओ तो के भैया नारो लगो तो चुनाव में, पटवा तेरी क्या तैयारी, बच्चा बच्चा बना जुआरी। अब ई बार अगर अगले बार बबलू शुक्ला चुनाव लड़े तो जेही होने के, बबलू तेरी क्या तैयारी, बच्चा बच्चा बना जुआरी। जा हो रही स्थिति भैया। तो अब हम क्या, देखो जितने सीधे सच्चे सज्जन लगत हैं बबलू शुक्ला, अगर वे इतने अच्छे सज्जन हैं तो हमारा तो यही है कि वो के जो जुआ रुकवाओ, ऐसो टीआई बैठाओ के जो पोंद फोड़ाए जुआरियन के, ऐसो एसडीओपी ले आओ के इनके पोंद फोड़ के सटोरियन के, इन्हें बिजावर का जिला की सीमा से बाहर कर दे और बिजावर के शांति सुरक्षा दे दे। नहीं तो भैया अगर जे रज्जन वज्जन तुम्हारे सज्जन बैठे रहे ऐसे, तो बहुत बड़ी दशा हुई है। और अगलो चुनाव लड़वे को फिर विचार न करियो, अपने सलाह आ जा, बाकी जी जो करने सो करत रहो भैया। सो ये जो नाम जितने बताए ना अपन, नहीं से ज्यादा और नाम है। चाहे तो पहली किस्त है, लगातार हम मिलत रहे। जय राम जी की भैया, खुदा हाफिज, वालेकुम सलाम, राम राम भैया।